बदरिया। ओहो, हल्ला कर लागथे तो घर के बुता के मारे आगी लगावंव ते। बिहनिया के उठबे, एला कर, ओला कर, बुता के मारे हदास लाग जाथे। का करबे, हमर घर दू झन टूरी देखे के सोभा, आड़ी कारी नइ करे। सबरे के बुता करथंव दाई, नहाय नइ हों दाई। चल दाई, मोर नहा के आन दो दाई। निशा, ए बेटी निशा, कोन जनी टूरी ह वो कहाँ घुसरत हे? रात दिन कुरिया में घुसरे। निशा, ए बेटी निशा। काय दाई, काय हो? जब देखबे तब चिल्लावत रहिथस। मैं हा तवई में रोटी ला रख दे हों, बिलई विलई आके झन खा दे, देखे रबे। हाँ दाई। राधिका दीदी घर ले बइठ के आवत हों। जल्दी कुन आबे अउ। आओ। आई, ते कहाँ जात हस या? आई, मैं कहाँ जाहूँ या? सूत के उठे हूँ, चाय ला पिए हूँ, एक बार नहाय जात हूँ, निकले रहे हूँ दाई। मुँह तक ला नइ धोए फुसमहिन गतर के ह। आई, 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 फुसमही कथस रे। हम तो बिना लिपस्टिक, बिना फेयर लवली के घर नइ निकलन रे। फुसमही कथस, सूत के उठेन, लिपेन, बहारेन, गोबर कचरा करेन, एक बार नहाय जात हन दाई। आई, त उही बने सप सप नइ कहस या, मार हाथ ला लम्मा लम्मा के गोठियात हस। आई हाँ, मैं हाथ ला लम्मा लम्मा के, लम्मा लम्मा के गोठियात हूँ, त ते बने सक्केल के गोठियात हस बने। आई, वइसन नइ कहाँ बहिनी, ते तो लीम ला लाम कस लमाड़ रेस या। जब देखबे तब तोर मुड़ा ले खाली आग के गोला ह बरसथे। मोर मुँह ले आग के गोला बरसथे, त तोर मुँह ले बरफ के गोला बरसथे ठंडा ठंडा। देखबे त एक ठन उंगरी म सोन के मुंदरी ल पहिने हे, अउ मारवा एकर फैशन मारत हे। आई, सोन के मुंदरी पहिने त तोर दिख गे, बंग बंग ले तोर आँखी ह बर गे। सरियांग भर नंदे बइला कस समार के पहिर के बनचुक ले आहों, ते तोला नी दिखिस रे दुखही? आई, हमू पहिने रेहेन या, दसो अंगरी में दसो। काला रे, काला? आई, सोन के मुंदरी, मार बिछिया, करधन, सांटी, नौलखिया हार, फेर का करबे बहिनी, हमर घर के मंदहा निकल गे। आई, मंदहा निकल गे त का होगे बैरन? का होगे बैरन कथस, सबो ला बेच के दारू पी डरिस या, सीसी तक ला नी बचे, सीसी। आई, त सीसी ला काय करतेस रे? सीसी ला काय करतेस कथस? बिहनिया बिहनिया पो पो बलाथे, त रट्टा के ले सुरता आथे या। सीसी रतिस त सीसी ला बेच के डबल रोटी लेके चाय में बोर के खातेंव कहिके। आई, तुंहर के हा सीसी ला बिन के लेगतिस, त हमर काला बिन के लानतिस रे सीसी ला? आई, तुंहर घर के सीसी बिनथे, शरम नी आय या? आई, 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 जब तुंहर के ला दारू पिए शरम नी लागे, त हमर के सीसी बिने का शरम लागे रे, का शरम लागे? तुंहर तन के मुंह लगिस रे, तेकर सेती सरकार हा दारू भट्टी सरकारी करिस ते करिस, सीसी जे पाय ते मन बिनत हे, हमला तक बिने मिले आगी लगाओ। त ते हमरे घर में आगी लगला हस रे, किस भी नी तो। आई, का आगी लगाथों रे, का आगी लगाथों? जवाब के बदला जवाब दे फुसमही। का जवाब के बदला जवाब देथस रे? जब ले एकर आहस खाली तोर मुंह डाहन ले आग के गोला ह बरसत हे। त मोरे जी ह कन झल्लाय कस लागथे। हाँ, तोर तो जी झल्लाही नहीं रे, फदामा नहीं तो। काबर नहीं झल्लाही रे, काबर नहीं झल्लाही? मंगलू ल कैसे धोखा दे दस रे? अरे मंगलू ल धोखा नहीं दे हों बहिनी, ब्रेकअप करे हों या, ब्रेकअप। ब्रेकअप करे रहे या, ब्रेकअप, फुस माही कहि के, एक नंबर के जलकुकड़ी, जलथस मोर से ता। तोर से का जलहूं रे, मार जवाब के बदला जवाब देथस। त जवाब नहीं देबो रे, आगे चच्चा, ठीक है, कहाँ गे रहस रे? कहाँ जाहूं रे? ओला कहाथों। आई पुष्पा, ते आगेस बहिनी? हाँ, मैं आ गई बहन। आ गई बहन, पार्लर वाला जानन कहीं। कैसे तुमन ह झगड़ा होत हो दई बीच मंच में आ? आई, हमन कहाँ झगड़ा होत हन या? ए दे बन मंटोरा दीदी सन दुख सुख के बात ल गोठियात हन या, तेमे ते बीच में आके झपावत हस। आई, अब मैं कहाँ झोझा परी दई? तुम ही लोग आपस में लड़ रही हो, ते एक कनी बोल परी दई। आई, हमन कहाँ लड़त हन या? ए दे बन मंटोरा दीदी सन दुख सुख के बात ल गोठियात हन या, तेमे ते आमा के झोर सही चाटत हस चरकट्टी। बरबट्टी। आई हाय, अब मैं क्या गलत बोल परी दई? जेमे तुम लोग मुझे चरकट्टी बरबट्टी बोल रही हो, you लौंग इलायची। हाँ! आई हाँ, मैं लौंग, ये इलायची। त एक काम करबे, बने दूध भात में डाल लेबे अउ सब सब ले चाट लेबे। देखो, तुम लोग ना मेरे से जबरन झगड़ा कर रही हो, मैं जाके बता दूंगी अपने हस्बैंड को। हाँ। हाँ, जा बता दे, बता दे, बता तोर हसबैंड ला, का हसबैंड करी रे, का हसबैंड करी? हाँ, बताऊंगी, बताऊंगी, अपने घर के वाला को बताऊंगी। हाँ, हाँ, जा बता दे तोर घर के वाला ला, हमन डरा थोड़ी हन रे। हाँ, तुम्हारे घर के लोग मंदहा निकल गए तो मेरे को सुनाओगे क्या? ओहो, तुहर घर के तो भारी शरीफ हे, नी पिए खाए, एकदम सिधवा। त एक काम करबे, बने दूध भात में डाल लेबे अउ चाट लेबे, ओकर आरती करबे, पूजा करबे, चंदन लगा लेबे, टीका घलोक लगा लेबे ना बहिनी। हाँ, बहिनी। नान चुन हस, नाने चुनी सर्रा बता दे। हाँ, त कोन से मन बाढ़ हाथ होते बीच में आके फदामा नहीं तो। ऐसे अंगरी देखा देखा मत ये दे, देखाबो, देखाबो, देखाबो। का करबे? कैसे कर दे? अपन लड़ा तो देख तोला। अरे यार तेरी यारी निभानी। अरे थोड़ा तो दे दे जानी। अरे आधा पौवा पी ले मोर भाई। अरे थोड़ा तो दे दे भाई। पी ले पी ले ओ मोर राजा। पी ले पी ले ओ मोर जानी। पी ले पी ले ओ मोर राजा। पी ले पी ले ओ मोर जानी। चल, चल, ठीक है। फुसका। आई, ए कोन ला फुसका कथे या? आई, उही आ, शरीफिन के शरीफ ह। फुसका नी कहाय बहिनी, पुष्पा कथे या, पुष्पा। आई, मैं फुसका सुन परेंव या। ओ डार्लिंग। आई, ते कोला डार्लिंग कथस गा? तोर डार्लिंग तो वहां खड़े हे। अरे भौजी तैं। भौजी तैं। अबे कहात कैसे काकरेल के जगह म बॉयलर कैसे आ गे? सॉरी नहीं बोलना। तोला कोन सॉरी बोलही? सॉरी नहीं बोलना। ओ फुसका, ओ फुसका, ओ लवली, I love love you. I, आई, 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 ते हमला कैसे अर कर I love love you कथस गा? तोर I love love you यहाँ खड़ा दई, एला देखे का दई? एड़ा खड़ा होती ते। अरे, ये कर फुसका, अउ ये कर फुसका, अउ ते कर फुस फुस करत हस पुष्पा। ए, कैसे? मैं तोल काली अमारी भाजी सन सुकसी रांधेल के रेहेंव, ते खाली अमारी भाजी रांध दे। आई, सुकसी सिरा गई थी दई, तो अमारी भाजी को रांध परी हूँ। अरे, अमारी भाजी रांधे रांधे ठीक करे, एक सरिया खायल देस, अउ ते दूसरिया देर के बेर ते कहाँ चले गे? आई हाँ, एक सरिया खाई हो, तेरे को सुरता है, हैं? अउ दूसरिया में साग उरक गई थी हो। अरे, आई साग मांगने गई थी दई। ते दू-दू घंटा ल ते साग मांगे ल जाबे वो। का? ए, काय? काकर गे रे? ओ अमन घर, भौजी घर तो गे रेहेंव। अरे, उंकर यहाँ मत जाए कर, जब उंकर यहाँ भौजी साग बघारथे ना, तो को लार ह टपकथे कथे। हाँ, तो बने चाट लिया करो। वो काय पंचुआ साग खाना बिल्कुल पसंद नहीं। ए, भात दे, भात, भात। आई, भात दे, भात? क्या तुझे बीच सड़क में भात दूं? अरे, ते मोर सन जबान लड़ाबे रे भिंदोल। तू हर क्या कर लेगी? ते हर क्या कर आई, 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 ये, ले, ये। आई मुड़ी चला ढाकन पार हो गिर गे, क्या कर? आई उठ ले वो। उठ, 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 उठ। उठ ना मोर हाथ। अरे, ते मोर ऊपर हाथ उठा देस रे देवसेना। अब देख बाहुबली के ताकत ला। जय सोले बाबा। अई, कइसे, कइसे? ए, ए, ए। आओ, एक घांव आओ दे, मोर साथी। हदामा एनाकोंडा कुमड़ा मुंह के ला। अंडो बंडो समझेगा, ये ले, इतना ढीठ बाई पाए हंव, भंसुली ले मार खाए के बावजूद भी नहीं रोय। का तोर दाई ह डाले के जगह सिरमेंट ल चटवा दिस का हो? देखो, तुम दाई ददा को मत उपटो, हाँ। नहीं तो मैं अब भी मैके चले जाऊंगी। ये लात ला लूंगी मैं, ठीक है? कोन हंसत रे? कोन हंसत रे? अरे, आ गए मेरे मौत के तमाशा देखने। आज मैं दारू पी के आहूं, तुम्हाला हंसई सूझे भौजी। आई, हांसबो निक नी हांसबो, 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 हमर मुंह हांसबो। कोन कहा दूसरा के मुंह में हांसत हे कहिके? आज मैं पी के आहूं, तुम्हाला हंसई सूझे। तुंहर घर के मन नी पिए खाए का हो? नी पिए खाए। अरे ले, ले, ले। तुंहर घर के भैया मन तो भगवान बुद्ध हे भौजी, नी पिए खाए। एक तो मैं बोलना पसंद नहीं करों, अब बोल देथों, मरे हुए आदमी टूंग ले उठ के रेंग देथे। ये साले विचित्र टाइप के बात कर देथे कहिके, लेकिन ते आज ते मोर मुंह खोलवा दे भौजी, आज मैं बोल के रहूं। तब बोल ना, त महूं सुनहूं। ए, अभी के बात हे, ते मस्त एक पौवा ले रहे हों, तरिया पार मस्त लिटिल पैग जमात रहे हों, ओ डाले तुंहर यहाँ झोरचाटा इतना लुटुर लुटुर करत हे, अरे बाप रे, ओकर साक्षात तुलसीदास भी आतिस तो ओकर वर्णन नहीं कर पातिस। मैं केहेंव बैठ रे साले के मस्त लिटिल पैग जमायो, चखना खाऊं कहिके देखेंव तो दारू गायब। वाह, तो दारू नहीं लेगिस हे बाबू, सीसी लेगिस होही। ओसने तो महूं सोचत रहे हों भौजी, लेकिन ओमे ना 45 रुपया के माल रहिस जाने। ओसने साले आधा आधा सेकल के एक पौवा बनाथे, 90 रुपया के माल बिहान दिन ब्लैक में 130 रुपया में बेचथे, तेकरे सेती आज ते बम दिखत हस भौजी। वाह, देख सुन के गोठियाय कर ते, अंते तंते झन गोठियाय कर पी खा के। एक तो पहली आरो चुचुटिया बरोबर दिखस, आंगनबाड़ी के लइका मन झझक के भगा दे। अतका पी डरे बहिनी, भुइयां म गोड़ तक ह नी माढ़त या। अरे, तुंहर घर के मन पी के आथे, दम दम ले मारथे का हो? हाँ, दम दम ले मारथे। अरे कोकिला बहन, नमस्ते। भौजी तक ला बहिनी कहत बहिनी। हाँ ए, या। तुंहर यहाँ घुरघुटा सीधा 90 रुपया दे कर ना हो। काबर? वो साले दारू भट्ठी में जा रही, पर्दा में चघे रही, आधा वाले, आधा वाले, हमला शरम लागथे साले पड़ोसी आदमी। त तिही ओकर आधा ल पूरा करथस का? अरे आधा का भौजी, एक हफ्ता पिया हूँ झोलटू साले ला। पैसा मांगथों का कथे, आज दूहूँ, काली दूहूँ, अउ तोर मुंह में इसने बोलिस भौजी, मोर दिमाग टेंशन हो गे, रापा धर के तुंहर बखरी में जजरंग ले कूदे हों, पूरा मुरई ल खपाड़ देंव जाने। तभे कहां बहिनी, कतेक गोल्लर हा आके हमर बखरी ल सबो ल खा डरे कहिके, रींद डरे हाँ, कहिके। ये मोखा इही गोल्लर हरे। गोल्लर हे, मोखा के। ले गया, ले गया, चल, ज्यादा हो गया। भुंजू, तेरे को ज्यादा हो गई, चल। बहुत पीड़ा रही। ते मोला भुंजू कहिबे रे शोक से। हाँ, तेरेच को बोला केकरा, तेरेच को बोला। अरे, ते मोला केकरा बोल दे। बोल दी। अब देख, ये केकरा ना सुखसेल कइसे डाढ़ म जमा दे तेला। आई, आई। कहाँ रे रखिया आई, आई, कइसे करथे वो? ये दे। ते हमर आगू म कइसे मारथस गा? का तुंहर पीछू डार मारहूं? ए डार हो। वाह। ए डार ना। मोर बाई में कहूंचो मार सकथों। देखो, निसरमी ल मार खांगे छे। ए, ए पारा, ए पारा मोर। काबर मारबे? हाँ, मारहूं भौजी, तीन दिन ले साखोचार पढ़ा के बिहाव करेंव ना हो। हाँ। एक भांवर घूमे मिर्गी आके सूझ जाए, के घाव में मोंजा सुंघात रहूं। बाकी भांवर ला हमर सास ह धर के घूमे हे, वहू दहेज में आए, के झगला पालहूं मैं, मारहूं भौजी मैं, भगवान कस बाबू, एला तोर घर में बने दूसर गांव ले बिहा के लाहस गा, त का मारे पीटे बर लाहस गा? हाँ, मारहूं, मारहूं, मारहूं। आई, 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 राहत तो तेरे को पूछती हूँ। हाँ। खाली मारे पीटे गोठ ला गोठियाथस, हैं? हैं? कभू I love you बोले? अरे। कभू प्यार करे? अरे, अरे, प्यार तो तोर से बहुत करेंव पुष्पा, फेर बात कोई खास नहीं होइस। अरे मैं तो तोर बर ताजमहल बनाहूं कहत रहेंव पगली, फेर साले लोने पास नहीं होइस, जाने। हाँ, तोर बर लोन पास होही। हाँ, तेरे आने की खुशी ना जाने की गम। माँ कसम, दूसरा टूरी पटा लेतेंव, तोर मोर रिश्ता खतम, जाने। काकर, काकर रिश्ता खतम करबे? अब पी खा के रिश्ता खतम करे यार। अरे। हैं? शायरी मारत हे देखे, हाँ। शायरी, आई मोला कम समझथे। अरे। आई सूरज को मोड़ दूंगी। वाह, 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 वाह। चंद्रमा को तोड़ दूंगी। वाह, वाह। आई सूरज को मोड़ दूंगी, वाह, वाह। चंद्रमा को तोड़ दूंगी। अउ ते एक घाव हाँ कहि देत बाबा, ये मंदहा को छोड़ दूंगी। अरे मोर रहत ले ते बबा ल देखत हस। भगवान कसम कहत भौजी, मैं खतरनाक मारहूँ, बता दे। महूँ देखथों ते मोर सामने वाला कैसे मारथे। अरे ते मोला चैलेंज करथस भौजी? हाँ, मैं तोला चैलेंज करथों। अब देख मैं कैसे मारहूँ। हाँ, महूँ देखथों ते कैसे मारथे। हाँ, अरे कुमड़ा। लोखन किहिस, मातर मन आत होही। मार पी ले हे वो। ज्यादा मार परेन करे जाना, मोजा पता सीता वीता पता सुंघा। आई, आई उठ ना गुड्डू के पापा, आई उठ ना वो, जा भीतरी में सुतबे नहीं ते। आई, ओ, या, पहा गे का रे। गुड मॉर्निंग भौजी। नशा उतर गे तइसे लागथे। वाह, ते कइसे बकली देखथस, का हो गे वो? राहत तो मैं तेरे को पूछती हूँ जी। हाँ, हाँ। तेरे को कहीं याद है? का याद हे? आलू चना फूल गोभी खाए हो। हाँ, आलू चना फूल गोभी खाए हो, तेरे को सुरता है? हाँ। अउ मार खाई हो वो? या, कोन मार दिस वो? वो तोर दोनों झन भौजी हे वो। ओहो, अउ ते हो? अउ एक कन हाथ ले लगा परेन। ओहो, तभे कहत कइसे एक अंगूर रग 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 करत हे। हे भगवान, आज एक पाव दारू के सेती हम माईलोगन के हाथ से मार खाऊंगा। ओहो, धिक्कार हे मोर जिंदगी ला। अच्छा करे भौजी, आज तुमन मोर आँखी ल खोल देव। जो भी पी खा गलत शब्द बोले हों ना, अपन छोटे भाई समझ के मोला क्षमा कर दो। लेकिन अतना कहत भौजी, ये दारू मोर इमेज ला खराब कर दिस। आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगाओं, ना पियों भाई, भले तुमन पी लो। वाह, वाह। हुरा धुरा निकल गे। मैं तोरो कसम खात हों, लइका मन के घलो कसम खात हों, आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगाओं। अब आज के बाद अपन जिंदगी ल मस्त खुशहाल जिंदगी जीबो, ठीक हे? मत पिए कर राजा। हव रानी, ओहो, ये तो मैं दारू पिए में भुला गे वो। ये तो हमर घर काली दे नोनी के बिहाव माढ़े हे। आई, अउ मैं पैसा दारू पकड़ाई थी। हाँ, हाँ, हाथ धरे हो। हाँ। सुना, बाकी सामान तो हो गे का? हो गई है। मात्र राशन सामान भर बचे का तो? हाँ। ले चल, ठीक हे, मोला राशन सामान मैं लेके लात हों। जल्दी लेके आ। हाँ, हाँ, ले मैं तुरंत जात हों। हाँ, हाँ। ले चल। आई, आई, का करबे दाई? आई, ये दे बहिनी, तुमन देख डरे हो या। आई, रोजेच के ताय बहिनी, इसने ताय, रोज के पी खा के आथे अउ दनादन मारथे या। काला बताबे तइसे लागथे दाई। आई, ए तुंहरे घर के बात नहीं बहिनी, घरो घर के बात हरे। फेर आज तुंहर के जग जाहिर कर डरिस, कइसे दीदी? हाँ दीदी। आज सियान ते सियानिया, लइका मन तक नशा म रंगे हे या। हाँ। तभे तो कहूँ, घर सुधरही त गाँव सुधरही, हाँ दाई। गाँव सुधरही त शहर सुधरही। हाँ। त मोर मन में एक ठन ख्याल आथे, बोलों का? आई, का ख्याल आथे, अब बोल ना। ए, हमरो गाँव में महिला महिला के समूह बनाते। अरे हाँ, महिला कमांडो बोलती है यार। हाँ यार, महिला कमांडो ला हमरो गाँव में दीदी मन ला बुलातेन, हाँ। मीटिंग करतेन, हाँ। अउ महिला कमांडो बनातेन, तहन अस के आई, केहे बर बने बात ला कहत हस बहिनी। फेर ए दे ते जानते सचिया, हमर घर में बिहाव ह माढ़ गे हे दई। आई बिहाव ला निपटा ले लेव, तहन मीटिंग ला करत रहूँ कथों या। हाँ, ले वइसने करथन त ना या। हाँ। हाँ या। त चलो दई, चुरमाटी उरमाटी के तैयारी ल करहूँ। फेर ते हमर एक जोरा ना बरा सुहारी जोरबे, अउ बूंदी लड्डू जोरबे, तब भी जाबो ना बहिनी। टेंशन काबर लेथस? हमर बर रसगुल्ला। हाँ, तोर बर रसगुल्ला। आई सुन ना या, फेर मोला ना महिला कमांडो के अध्यक्ष बनाहू दई, दम दम ले। हाँ, हाँ यार, तुहीच ला बनाबो। अउ जा या त ब्यूटी पार्लर चार दे, ते सेविंग वेविंग करा के नहीं आते या। चल रे, चल, चल। चल।